हम कल्पना झा हम अपना चैनल पर सब गोटे के स्वागत कर रहा छी। और आइ से मकर संक्रांति पर गीत के हम रचना करूँ हाँ अपने, तो वह लग अहाँ सबके बीच में एलहुँ हाँ। और अहाँ सब जहिना हमरा गीत के सुन के हमरा एते सुंदर कमेंट सब करे छी, तो ओहि हिसाब से अहाँ सब सब्सक्राइब नहीं करे छिए, तो ओहिसँ हमर कनी हौसला से कम भ जाए। हम मेहनत क के गीत सब लिखे छी, अहाँ सबके नीक लगैया कि नहीं से हमरा चैनल पर जाकर कमेंट क के बताओ जे केहन लगैया। प्लीज सब गोटे से निवेदन है हमरा चैनल के सब्सक्राइब करियो। से हम टाइम दै छी कनी 1 सेकेंड, अहाँ सब हमरा चैनल के सब्सक्राइब करियो। सुनू ई गीत से। सखी हे माघ में होई छई पावनी तिला संक्रांति हे, बनतई लाई चूड़िलाई हे ना। सखी हे माघ में होई छई पावनी तिला संक्रांति हे, बनतई लाई चूड़िलाई हे ना। बनतई लाई चूड़िलाई हे ना। 10 दिन पहले धान भिजलिए सब हिल मिल का चूड़ा कुटलिए। 10 दिन पहले धान भिजलिए सब हिल मिल का चूड़ा कुटलिए। सब हिल मिल का चूड़ा कुटलिए। सखी सब हिल मिल जेवई मुरही भुजा कंसार में, तिला संक्रांति के पावन में ना। सब सखी हिल मिल जेवई मुरही भुजा कंसार में, तिला संक्रांति के पावन में ना। सखी हे माघ में होई छई पावन तिला संक्रांति हे, बनतई लाई चूड़िलाई हे ना। बाबू जेथिन हाट बाजार लाथिन तिल गुड़ और आद। बाबू जेथिन हाट बाजार लाथिन तिल गुड़ और आद। सखी है खिचड़ी बनतई आई उड़द के दाल में, मकर संक्रांति के पावन में ना। सखी है खिचड़ी बनतई आई उड़द के दाल में, तिला संक्रांति के पावन में ना। सखी है माघ में होई छई पावन तिला संक्रांति है, बनतई लाई चूड़िलाई हे ना। भोरे करवई गंगा स्नान करवई तिल गुड़ के दान। भोरे करवई गंगा स्नान करवई तिल गुड़ के दान। करवई तिल गुड़ के दान। रखवई अपना परंपरा के हरदम मान है। रखवई अपना परंपरा के हरदम ध्यान है, तिला संक्रांति के पावन है ना। सखी है माघ में होई छई पावन तिला संक्रांति है, बनतई लाई चूड़िलाई हे ना। बनतई लाई चूड़िलाई हे